व्यास राज बिहारी यादव रउआ सबके हार्दिक प्रणाम। हमर गीत श्री कृष्ण जन्माष्टमी के शुभ अवसर पर रिलीज हो रहा बा शिव सभा स्टूडियो कोरिया बाजार, प्रोपराइटर सुभाष जीवानी। ये हमारा गाना प्रियंका म्यूजिक के से रिलीज हो रहा बा। रउआ सब दुलार प्यार आशीर्वाद दी, छोट भाई के आगे बढ़े के मौका दी। चलिए शहर से सेवा बा। धन कंस के करगार कृष्ण जी लेनी अवतार, धन भागवा हमार शुभ अष्टमी के त्योहार। सूती गईले पहरादार खुली गईले केवार, धन भागवा हमार शुभ अष्टमी के त्योहार। वासुदेव भैलन तैयार जाए के नंद दरबार, धन भागवा हमार शुभ अष्टमी त्योहार। जमुना के लहर पे सुमार ऊपर से जल के फुहार, पाछे सिंह के दहार शुभ अष्टमी त्योहार। अब भगवान श्री कृष्ण कंस के करगार में आओ तनी देवता लोग कब से ललायत भइल बा। सोहर में पूर्वी के भाव बा। हो आर धन बाटे मथुरा नगरिया, कंस के कारा गौरिया हे लालना, हे लालना भादोरात अष्टमी अनहरिया नगरिया में कृष्ण जन्मेलन हे। नगरिया में कन्हैया जन्मेलन है। हे लालना खुली रे गईले बजर के वरिया नगरिया में कन्हैया जन्मेलन है। नवल भैया भगवान श्री कृष्ण चार भुजा के रूप में विराजमान बानी। शंख चक्र पद्म पीताम्बर से सुशोभित बानी। सूरजमय प्रकाशमान वो जेल में हो गइल बा। देवता लोग विमान से आकाश मार्ग से फूल के बारिश लोग करत बा। इंद्र भगवान जल के फुहारा दे रहल बानी। घाटा गड़ जाता, बिजली चमचम करता। चार भुजा शंख चक्र हरिया वस्त्र पीताम्बर
शरीरिया वस्त्र पीताम्बर शरीरिया हे लालना चम चम चमकत बाबी जुड़िया नगरिया में पार भैया जन्म मेलन है। अपना परम पूजनीय माता देवकी और पिता वासुदेव जिसे श्री कृष्ण भगवान कह रहा बने जेल में कि हमरा के नंद बाबा के यहाँ पहुँचा दी रहुआ सब ओकरा बाद में वहाँ से पोषण पालन होई और दुष्ट के संहार हो से करो। कान्हा कहलन सुना देवकी मातरिया भेज नंद के दुआरिया भेज दो नंद के दुआरिया हे लालना पोषण पालन होई है ओ हादू अरिया तब